शाबास शाबास. अलिफ बा ता सा जीम हा खा दाल झा रा झा सीन शीन स्वाद उदात त्वा स्वा आईन غين فا قاف قاف لام ميم نون واو आवाज आवाज तेज आवाज तेज आवाज तेज. لام हा ميم शाबास शाबास. ها واو ها يا हम همزة يا शाबास जबरदस्त गुड शाबास.